वसपोलयागु समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। एसिया प्रशान्त शिखर सम्मेलनय् ब्वति कायेत म्यानमारया स्टेट काउन्सिलर आङ सान सुकी व कम्बोडियाया प्रधानमन्त्री हुन सेन येँ थ्यंकः झाल। न्हू शहरी बस्ती व्यवस्थापनया निंतिं न्यूनतम भौतिक पूर्वाधारया मापदण्ड दय्काः याकनं कार्यान्वयनय् हयेत सरकारयात विकास तथा प्रविधि समितिया निर्देशन। महासमिति बैठकया तयारी व विधानया मस्यौदायात अन्तिम रूप बीत नेपाली कांग्रेसया केन्द्रीय कार्य समितिया बैठक न्ह्यात। प्रशान्त शिखर सम्मेलनया लागि बिहिबाःनिसें स्वनिगःया यातायातया साधनय् जोर बिजोर प्रणाली लागू। नेपाः व म्यानमारया दथुइ व्यापार सम्बन्धयात प्रवर्धन यायेमाःगु म्यानमारया स्टेट काउन्सिलर आङ सान सुकीया धापू। व सालोम जुराबिश्भिली जर्जियाया न्हापांम्ह मिसाम्ह राष्ट्रपति जुयादिल। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. आः पूवंक समाचार। एसिया प्रशान्त शिखर सम्मेलनय् ब्वति कायेगु निंतिं कम्बोडियाया प्रधानमन्त्री हुन सेन येँ झाःगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया ब्वनाय् नेपाःया औपचारिक भ्रमणया निंतिं कम्बोडियाया प्रधानमन्त्री हुन सेन येँ झायादीगु खः। वय्कःयात नेपाली सेनाया छगू टुकडीं सलामी लिसें उपप्रधानमन्त्री नापं रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलं त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलय् लसकुस यानादीगु खः। युनिभर्सल पिस फेडरेशन नांया संस्थां ग्वसाः ग्वःगु उगु सम्मेलनय् नेपाल सरकारया ग्वहालि दु। मंसिर 14 गतेनिसें 17 गते तक जुइगु एसिया प्यासिफिक सम्मेलन येँ जुइगु खः। म्यानमारया स्टेट काउन्सिलर आङ सान सुकी बिहिबाः नेपाः झाःगु दु। एसिया प्रशान्त शिखर सम्मेलनय् ब्वति कायेगु झ्वलय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया ब्वनाय् नेपाःया औपचारिक भ्रमणया निंतिं वय्कः बिहिबाः सुथय् येँ झायादीगु खः। नेत्री सुकीयात त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया अति विशिष्ट कक्षय् उपप्रधानमन्त्री नापं रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलं लसकुस यानादीगु खः। उगु लसताय् नेपाली सेनाया छगू टुकडीं वय्कःयात सलामी नं ब्यूगु खः। सम्मेलनय् सुकी व कम्बोडियाया प्रधानमन्त्री हुन सेन लिसें न्हय्गू देय्या सरकार प्रमुख व उपप्रमुख, न्याम्ह प्रथम महिला, 10म्ह पूर्व राष्ट्र व सरकार प्रमुख, छम्ह वर्तमान उपप्रधानमन्त्री, न्हय्म्ह मन्त्री, न्याम्ह संसदया सभामुख लिसें उपसभामुख यानाः 45गू देय्या 1500म्ह पाहां वइगु धयातःगु दु। प्रतिनिधि सभा अन्तर्गतया विकास तथा प्रविधि समितिं न्हू शहरी विकास व्यवस्थापनया निंतिं न्यूनतम भौतिक पूर्वाधारया सुनिश्चितता जुइकथं मापदण्ड दय्काः प्रभावकारी रूपय् याकनं कार्यान्वयनय् हयेत सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु समिति बैठकं न्हू शहरी बस्ती व्यवस्थापनया निंतिं आः स्पष्ट मापदण्ड खने मदुगुलिं न्यूनतम भौतिक पूर्वाधारया सुनिश्चितता जुइकथं मापदण्ड दय्काः प्रभावकारी रूपय् याकनं कार्यान्वयनय् हयेत निर्देशन ब्यूगु खः। बैठकय् शहरी विकास मन्त्री मोहम्मद इश्तियाक राईं देय् न्यंकंया 185गू नगरपालिकाय् न्हू शहर दय्केगु निंतिं अध्ययन यायेगु ज्या जुयाच्वंगु जानकारी बियादिल। मन्त्री राईं अज्याःगु शहरतय्सं हिमालनिसें तराई तकयात कःघायेगु धासें हिमालया लुक्ला, स्याफ्रुबेसी, जोमसोङ, सिमिकोट व मार्तडी तकं अत्याधुनिक शहर दय्केगु धयादिल। मन्त्री राईं जनता आवास ज्याझ्वःया नामं ध्वंलानाच्वंगु धइगु जानकारी थःयात नं वःगु धासें उकिया अनुसन्धान यानाः अज्याःगु ज्याय् दुथ्याःपिन्त कारबाही यायेगु बिचाः तयादिल। जनता आवास एउटा लोकप्रिय कार्यक्रम भए पनि जुन हिसाबले कार्यान्वयनमा जानुपर्थ्यो, जुन हिसाबले त्यसको चाहिँ रिजल्ट आउनुपर्थ्यो, त्यो वास्तविक रूपमा आएको छैन। अनियमितता भएको हो भने सर्टेन एरिया भन्नुपर्‍यो मन्त्रालयलाई। एकदम बिल्कुल 101% म भन्छु, त्यो कारवाही हुन्छ, हामी त्यो आँखा चिम्म गरेर बस्नेवाला छैन। बैठकय् समिति दुजःतय्सं कपिलवस्तुया गोरुसिंगय् स्मार्ट शहर व उत्तर दक्षिण नाकाया कोरलाय् विशाल शहर दय्के फइगुपाखे सरकारयात सुझाव ब्यूगु खः। इमिसं प्रत्येक जिल्लाय् शहरी बस्ती व्यवस्थापनया निंतिं सरकारी प्राविधिक समिति गठन यायेमाःगु धयादीगु खः। अथे हे समिति दुजःतय्सं जनता आवास ज्याझ्वःया प्रभावकारिताया बारे नं गम्भीर जुइत सुझाव ब्यूगु खः। समिति बैठकय् जोखिमयुक्त बस्ती व्यवस्थापन, हिमाली क्षेत्रय् शहरी बस्ती निर्माण लगायतया विषयलय् नं सहलह जूगु खः। चीन र नेपाललाई जोड्ने र व्यापारिक सम्बन्ध र अरू अन्य पूर्वाधारको सम्बन्ध र विकासको सन्दर्भमा पनि यो कोरला म हिमाली क्षेत्रमा घुमे मध्येको सबभन्दा उत्कृष्ट चाहिँ एउटा चाहिँ भूगोल छ कोरला। यो चीनको नाकामुनि, त्यसमा एउटा चाहिँ स्मार्ट सिटी, विशाल संसारकै उचाइमा रहेको स्मार्ट सिटी बन्न सक्छ कि भन्ने एउटा सुझाव छ। 21 जिल्लाको अनुगमन समितिले बनाउनु पर्‍यो, गएर हेर्नु पर्‍यो। यसरी भएन भने यो सरकारको पैसा पनि जान्छ। र जनतामा अहिले एउटा, मतलब, के देखिएको छ भने, सरकारले गुणस्तरहीन काममा ध्यान पुगेको छैन भन्दाखेरि सर्वत्र यसको होइन, जनताहरूको गुनासो छ धेरै। महासमिति बैठकया तयारी व विधानया मस्यौदायात अन्तिम रूप बीत नेपाली कांग्रेसया केन्द्रीय कार्य समिति बैठक बिहिबाःनिसें सुरु जूगु दु। पार्टी केन्द्रीय कार्यालय सानेपाय् सुरु जूगु बैठकय् संशोधित विधानया मस्यौदायात अन्तिम रूप बीगु विषयलय् सहलह केन्द्रित जूगु दु। वंगु मंसिर 7 गतेया बैठकय् विधान मस्यौदा समितिं पेश याःगु विधान मस्यौदाय् सहलह यानाः अन्तिम रूप बीगु व महासमिति बैठकय् पेश यायेगु कांग्रेसया तयारी दु। बैठकय् केन्द्रीय दुजःतय्सं बुँदागत रूपय् हे सहमति, असहमति व सुझाव प्रस्तुत यायेगु कांग्रेस सहमहामन्त्री डाक्टर प्रकाश शरण महतं धयादिल। फरक मत सहित वःगु विषयलय् बुँदागत रूपय् सहलह यानाः निष्कर्षय् थ्यनीगु विश्वास नेतातय्सं काःगु दु। मंसिर 28 गतेनिसें पुस 3 गते तक येँय् जुइगु महासमिति बैठकया तयारी अन्तिम चरणय् थ्यनाच्वंबलय् थुकिया तयारी व विधानया मस्यौदायात अन्तिम रूपया निंतिं बैठक केन्द्रित जूगु सहमहामन्त्री महतं जानकारी बियादिल। विधानया मस्यौदा बारे रणनीति दय्केत संस्थापन व इतर पक्षधर दुजःत गुट उपगुट दय्काः आन्तरिक कसरतय् तकं लगे जूगु दु। नेतृत्व दथुइ विवाद जुयाच्वंबलय् महासमिति बैठकय् पेश याःगु संशोधित विधानया मस्यौदाय् गम्भीर सहलह जुइगु नेतातय्सं धयादीगु दु। मस्यौदाय् सहलह याये धुंकाः राजनीतिक प्रस्ताव, आर्थिक नीति प्रस्ताव, संगठन प्रस्ताव व कोषाध्यक्षया प्रस्तावय् नं छुं दिं लिपा सहलह जुइगु सहमहामन्त्री महतं धयादिल। सबै प्रस्तावहरू उप केन्द्रीय समितिले छलफल गरेर निष्कर्ष निस्केपछि त्यो 28 गते हुने महासमितिमा प्रस्तुत हुन्छ। महिला मानव अधिकार रक्षकपिनिगु अन्तर्राष्ट्रिय दिवस बिहिबाः नेपालय् नं थीथी ज्याझ्वः यानाः हंगु दु। मिसा अधिकारकर्मीया क्षेत्रय् ज्या याइपिं सरकारी लिसें गैर सरकारी संघ संस्थां थ्व दिवसया लसताय् मिसा हिंसा विरुद्धया 16 यंकया अभियान अन्तर्गत हंगु खः। दिवसया लसताय् मिसा अधिकारकर्मीपिन्सं येँया माइतीघरनिसें न्हू बानेश्वर तक सचेतनामूलक र्‍याली पिकाःगु खःसा जिल्ला सञ्जालपिन्सं नं थीथी ज्याझ्वः यानाः हंगु खः। मिसातय्गु ज्याया मूल्यांकन, लैंगिक हिंसाया नियन्त्रण धइगु नारा बियाः हंगु थुगु दिवसय् ब्वति काःपिं अधिकारकर्मीपिन्सं मिसा अधिकारकर्मीया ज्यायात कयाः सम्मान यायेमाःगु धकाः नारा थ्वय्कूगु खः। महिला मानव अधिकार रक्षकपिनिगु साहस, धैर्यता व प्रतिबद्धताया कारणं मिसातय्त जुइगु हिंसाय् छुं भतिचा म्हो जूगु व पीडित मिसातय्सं न्याय काये फयाच्वंगु धइगु मिसा अधिकारकर्मीपिनिगु धापू खः। महिला मानव अधिकार रक्षकपिन्सं राष्ट्रिय सञ्जालं देय् दुनेया क्रियाशील महिला मानव अधिकार रक्षकतय्गु म्हसीका स्थापित व ज्याया सम्मान जुइमाःगुलिइ बः ब्यूगु दु। अथे हे इमिगु निंतिं सुरक्षा संयन्त्र दय्केत नं सञ्जालं माग याःगु दु। सञ्जालं महिला मानव अधिकार रक्षकपिन्त थः मिसा जूगु कारणं वा थःपिन्सं मिसातय्गु अधिकारया निंतिं सः ल्ह्वनागु कारणं जोखिमय् लानाच्वंगु धकाः न्ह्यथंगु दु। दँय्दसं नोभेम्बर 29 तारिख खुन्हु थुगु दिवस हनावयाच्वंगु दु। नेपाल मण्डल समाचार आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। प्रशान्त शिखर सम्मेलनया लागि बिहिबाःनिसें स्वनिगःया यातायातया साधनय् जोर बिजोर प्रणाली लागू। नेपाः व म्यानमारया दथुइ व्यापार सम्बन्धयात प्रवर्धन यायेमाःगु म्यानमारया स्टेट काउन्सिलर आङ सान सुकीया धापू। व सालम जुराबिसभिली जर्जियाया न्हापांम्ह मिसाम्ह राष्ट्रपति जुयादिल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचार हाकनं छकः लसकुस। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। एसिया प्रशान्त शिखर सम्मेलनया लागि सवारी व्यवस्थापन यायेगु धकाः बिहिबाःनिसें स्वनिगलय् ज्वर बिज्वर प्रणाली लागू याःगु दु। विशिष्ट पाहांपिनिगु सवारी व्यवस्थापन अःपुकेगु धकाः ज्वर बिज्वर प्रणाली लागू याःसां नं सर्वसाधारणपिन्त धाःसा सास्ती जूगु दु। सुथय् ज्याकू वनेगु इलय् यात्रुत दकलय् अप्वः प्रभावित जूगु खः। सम्मेलनय् ब्वति कायेत झायादीपिं थीथी देय्‌या विशिष्ट पाहांतय्‌गु गाडीं यानाः यात्रुतय्‌त झन हे सास्ती लाकूगु खः। महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखाया कथं बिहिबाःनिसें आइतबाः तक अर्थात् मंसिर 16 गते तक येँय् ज्वर बिज्वर लागू जुइगु खः। थ्व प्रणाली कथं 13 व 15 गते बिज्वर नम्बर व 14 व 16 गते ज्वर नम्बरया गाडी जक चले जुइगु व्यवस्था याःगु खः। शुक्रबारनिसें येँय् जुइगु एसिया प्रशान्त शिखर सम्मेलनया सवारी व्यवस्थापनया निंतिं धासें त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलपाखें जुइगु नियमित उडान तालिका प्रभावित जूगु दु। सम्मेलनय् ब्वति कायेत बिहिबाःनिसें हे थीथी राष्ट्रया प्रमुखत स्वनिगलय् वयेगु क्रम सुरु जूसांनिसें त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया राष्ट्रिय व अन्तर्राष्ट्रिय उडान प्रभावित जूगु खः। विशिष्ट पाहांपिं येँय् वइगु 15 गू मिनेट न्ह्यःनिसें विमानस्थलया नियमित उडान बन्द याःगु खःसा पाहांपिं विमानस्थलं क्वहां वःगु मेगु 15 गू मिनेट तक नियमित उडान बन्द याःगु खः। थ्व स्वयां न्ह्यः नं राष्ट्रिय व अन्तर्राष्ट्रिय VVIP flight जुइबलय् विमानस्थलं उडान यायेगु व अवतरण यायेगु बाघौया निंतिं आन्तरिक व अन्तर्राष्ट्रिय उडानत दिका वयाच्वंगु खः। सम्मेलनय् विशिष्ट व्यक्तिया प्रतिनिधित्व दइगु जूगुलिं उडानया व्यवस्थापनया निंतिं गृह मन्त्रालयया निर्देशन कथं व्यवस्थापन यानागु धकाः विमानस्थल स्रोतं न्ह्यथंगु दु। म्यानमारया स्टेट काउन्सिलर आङ सान सुकीं नेपाः व म्यानमारया दथुइ व्यापार सम्बन्धयात प्रवर्धन यायेमाःगु धयादीगु दु। नेपाल चेम्बर अफ कमर्सया ग्वसालय् बिहिबाःनिसें येँया भृकुटी मण्डपय् सुरु जूगु नेपाल चेम्बर एक्सपो 2018 यात सम्बोधन यानाः सुकीं थथे धयादीगु खः। वय्कलं निगुलिं देय्‌या मानव संसाधनया उपयोग यानाः आर्थिक विकास व समृद्धिया गतिविधि सञ्चालन याये फइगु धयादीगु खः। नेत्री सुकीं नेपाली उद्यमीयात म्यानमारय् लगानी यायेत नं इनाप यानाः कृषि, जलविद्युत, प्रविधि लगायत क्षेत्रय् लगानी अप्वय्‌काः अर्थतन्त्रयात बल्लाके फइगु बिचाः तयादीगु दु। मेगु प्रसंगय् नेत्री सुकीं नेपाःलिसे थःगु पुलांगु भावनात्मक सम्बन्ध दुगु धयादिसें थःम्हं नेपाः व नेपाःमितय्‌त न्ह्याबलें सम्मान व मतिना यानाच्वनेगु धयादिल। Which will play a pivotal role in creating business opportunities, encouraging local and foreign investments, and coordinating all-round economic cooperation with regional and sub-regional organizations. अथे हे एक्सपोया उलेज्या यानादिसें नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डं देय् आः राजनीतिक स्थायित्वपाखे उन्मुख जूगु इलय् समृद्धि व विकासया लँपुयात नं न्ह्यःने यंकेमाःगु धयादिल। मंसिर 17 गते तक न्ह्याइगु मेला नेपाःलिसें जापान, म्यानमार, चीन, कोरिया, पाकिस्तान, बंगलादेश लगायतया देय्‌या उत्पादन नं प्रदर्शनी तयातःगु नेपाल चेम्बर अफ कमर्सया अध्यक्ष राजकाजी श्रेष्ठं जानकारी बियादिल। लालसापाखें तछ्व जन्य उत्पादन, हर्बलया स्याम्पु, कस्ति, याकया ला व सुकुला लगायतया सामानत प्रदर्शनी तयातःगु दु। मेलाय् अटोमोबाइल्स, इलेक्ट्रिकल्स, फ्लोरिङ व फर्निसिङ, होम अप्लायन्सेस, फेसन, मोबाइल व ग्याजेट्स लगायतया सामग्री विशेष आकर्षणया रूपय् दुगु ग्वसाःखलकं न्ह्यथंगु दु। मेलाय् 190 गू स्टलत तयातःगु दु। लघु वित्तीय कारोबार याइगु दुजःतय्‌गु अनुभव कालबिल यायेगु आजु ज्वनाः मंसिर 15 व 16 गते येँय् निग्वःगु राष्ट्रिय लघु वित्त सदस्य सम्मेलन जुइगु जूगु दु। लघु वित्त कम्पनीतय्‌गु ग्वसालय् जुइत्यंगु सम्मेलनय् 600 स्वयां अप्वः लघु वित्तया दुजः व 100 म्ह पदाधिकारी व नीति निर्माता यानाः 700 म्हय्‌सियागु ब्वति दइगु ग्वसाःखलःया कजि लिसें स्वावलम्बन विकास केन्द्रया नायः शंकरमान श्रेष्ठं जानकारी बियादिल। सम्मेलनपाखें लघु वित्त दुजःतय्‌गु अनुभव कालबिल यायेगु, इमिगु उत्प्रेरणाया लिसें लघु वित्तय् दुगु विकृति व विसंगतित न्हंकेत ग्वाहालि जुइगु नायः श्रेष्ठं धयादिल। सम्मेलनय् गां गामं लघु वित्त त्यासा कयाः ताःलाःपिं मिसातय्‌गु ब्वति दइगु व थुकिं लघु वित्त संस्थायात स्वइगु दृष्टिकोणय् तकं ह्यूपाः वइगु वय्‌कःया धापू दु। सम्मेलनया संयोजन स्वावलम्बन विकास केन्द्रं यायेगु श्रेष्ठं धयादिल। अथे हे देशय् गरिबी म्हो जूगु छगू कारण लघु वित्तया सेवा नं जूगु दाबी यानाः वय्‌कलं बैंकिङ सेवा मथ्यंगु थासय् वनाः सेवा बीत तयार दुगु धयादिल। सम्मेलनया नारा स्वच्छ लघु वित्त झीगु अभियान तयातःगु ग्वसाःखलकं न्ह्यथंगु दु। हरेक चाहिँ नि यो हाम्रो सदस्यहरूलाई उद्यमी नबनाएसम्म गरिबी निवारणमा ठोस चाहिँ नि कन्ट्रिब्युसन हुन नसक्ने भएकोले उद्यमशीलता विकासमा हरेक लघु वित्त संस्थाहरू क्रियाशील होस्। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। जर्जियाय् जूगु राष्ट्रपति निर्वाचनय् सालोम जुराबिस्भिली निर्वाचित जुयादीगु दु। सत्तारूढ दल जर्जियन ड्रिम्स पार्टीपाखें उम्मेदवार सालोम जर्जियाया न्हापांम्ह मिसाम्ह राष्ट्रपति जुयादीगु खः। फ्रान्सय् जन्म जूम्ह पूर्व कूटनीतिज्ञ सालोमं 60 प्रतिशतति मत कयादीगु खः। राष्ट्रपतिया लागि बुधबार अन निगूगु चरणया मतदान जूगु खः। तर विपक्षी दलतय्सं मतदानय् धाँधली जूगु धासें सतकय् प्रदर्शन याःगु धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। एसिया प्रशान्त शिखर सम्मेलनय् ब्वति कायेत म्यानमारया स्टेट काउन्सिलर आङ सान सुकी व कम्बोडियाया प्रधानमन्त्री हुन सेन येँ थ्यंकः झाल। न्हू शहरी बस्ती व्यवस्थापनया निंतिं न्यूनतम भौतिक पूर्वाधारया मापदण्ड दय्काः याकनं कार्यान्वयनय् हयेत सरकारयात विकास तथा प्रविधि समितिया निर्देशन। महासमिति बैठकया तयारी व विधानया मस्यौदायात अन्तिम रूप बीत नेपाली कांग्रेसया केन्द्रीय कार्य समितिया बैठक न्ह्यात। प्रशान्त शिखर सम्मेलनया लागि बिहिबाःनिसें स्वनिगःया यातायातया साधनय् जोर बिजोर प्रणाली लागू। नेपाः व म्यानमारया दथुइ व्यापार सम्बन्धयात प्रवर्धन यायेमाःगु म्यानमारया स्टेट काउन्सिलर आङ सान सुकीया धापू व सालोम जुराबिस्भिली जर्जियाया न्हापांम्ह मिसाम्ह राष्ट्रपति जुयादिल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाये, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।